ಸಂದಿರ್ಕೊಂಡ್ ರಾಮ್ ಇವು ಕಾಂಡಿರ್ ರಾಮಾಯಣ ಕತ್ತ ಇಂತಿರೆ ರಾಮಾಯಣ ಇಂತಿರೆ ಊರ್ ಬದಾಲ್ಕೆ ಇಂತಿರತಕ್ಕೆ ದಸರಾ ಮಹಾನವರಾತ್ರಿಗೆ 10 रोजना दसरा 20 रोजना दिवाळी इंते ते युगी मा पेन कुन मराठ दसरा की काटिंजी मला दसरा की वाल आवे कुन बहान की वालते नोरवाल येते नोर्सी मला ताना पूजा पत्रकम कीसी मला पूजा आता తర్వాత मला चुबुकाय सकाळी पलराम तिंते ताना तित पजा मला कांडिते अदिगे पूरा रामायण सामान समदिरे ताना दसरा किंते बोर्गिर मत्रूर किंते सलरूर ते माक म्हणता माऊर की तेरनेंड ते नेणिगे बदो ताना इतपु नाटकम तो ताना दसरा केसी मल्लंगे नेणिगे ताना कतत ये समजेच्ची नेंडु ಬಾಯಿನ ಬಾಯಿ ಬಾಯಿ ಅಂತೆ ರಾಜಲ ಅಂತೆ ಸೇವಕಲ ಅಂತೆ ಅದಿತ್ತ ಮರಾಠಿಗೆ तसला नाटनो बाई कोर सुडा वाजता ऊरिगे वासी टुका सोडसे बनते पलविना देहकांते इदिंके रामायण बाद ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರ ರಾಮಾಯಣ ಕತ್ತ ಇದು ವ್ಯಹನತೆಗೆ ವೆಲ್ಲೆ ಮಂತ ಬತ್ತೆ ಆಚರಣಾವಾಯ ಧನ್ಯವಾದ ರಾಮ್